अच्छा भैया ध्यान दें, आज हमने के पूरा टीम माँ मानसा रिकॉर्डिंग स्टूडियो में बैठल बा, जिसमें सरोज भैया के माध्यम से आज हमारा जश्न गान गायक रंजय लाल यादव के कुछ गावे बजावे के मौका मिलल। ई गीत जौन के रउआ सबके बीच में साथी म्यूजिक हिट कंपनी के माध्यम से जाई, तो एक गीत के सुनी आ एक कंपनी के दुलार प्यार आशीर्वाद जरूर दी। आप सबके बीच में एगो भोजपुरी गजल हम पेश कर रहा बानी, एक गीत के सुनी आ दुलार प्यार आशीर्वाद दी। औरत रो तारी अपन दर्द बयाना तारी कैसे का भाव बा गजल के। कैसे जी कुफुतिया के ओर नइखे, कैसे जी कुफुतिया के ओर नइखे, कैसन जिंदगी जहवा जोर नइखे, जग स्वार्थ समुंदर में निकहा डूबल, कहीं रोए बताई कहाँ तोर मोर नइखे। का भाव बा दर्द से भरी गइल जिंदगी, दर्द से भरी गइल जिंदगी, तो कैसे मुस्कुराई हम, सपनों ना रहल जब तो कैसे गुनगुनाई हम, दर्द से भरी गइल जिंदगी, तो कैसे मुस्कुराई हम।
तो तरीका सजवले हम रही ओही बहुत अरमान में सजवले हम रही ओही बहुत अरमान में आके मगर जब झड़ गइल गजरा मगर जब झड़ी गइल गजरा तो कैसे गुदगुदाई हम दर्द से भरी गइल जिंदगी तो कैसे मुस्कुराई हम लास्ट में और तरीका न मालूम न मालूम न मालूम रहे पहिले करे जवे पर गिरी बिजली न मालूम रहे पहिले करे जवे पर गिरी बिजुली लहक के रही गइल माटी लहक के रही गइल माटी तो कैसे लहलहाई हम दर्द से भरी गइल जिंदगी तो कैसे मुस्कुराई हम सपनों में ना रहल जब तो कैसे मुस्कुराई हम